दुर्ग जिला में स्थित चंदखुरी भाटागांव में 31 दिसंबर से 8 जनवरी तक श्रीमद् देवी भागवत के आयोजन करे गे हे, जेमे आठवां दिन ला अष्टमी के रूप में मनाए गिस हे। कथावाचक राजकुमार दुबे डहार ले कथा के जोन अलग-अलग प्रसंग के वर्णन करे गिस, ओला सुने बर हर दिन बड़ संख्या में श्रद्धालु मन मौजूद रहिन हे। नौवां दिन नवरात्रि के तिहार जैसे इहां मनाए गिस, ओखर विधि विधान से 9 दिन के पूजा पाठ के जानकारी भी कथा के दौरान लोगन मन के बीच में साझा करे गिस। ये देवी भागवत के आयोजन गांव के महिला मन के मेहनत से करे गे हे, जेमे हर महिला ला अलग-अलग जिम्मेदारी दे गे हे। आठवां नौवां दिन के कथा में गणेश जी के वर्णन, गायत्री महिमा, नरक वर्णन, माता तुलसी के जन्म, शालिग्राम भगवान के वर्णन, द्रौपदी पांडव विवाह अउ कृष्ण सुदामा के कथा के विशेष रूप से वर्णन रिहिस हे, जेकर संग में आकर्षक झांकी भी प्रस्तुत करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।